This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो आज के वो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। रायपुर म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि भाजपा राहुल गांधी ले डर्रा गे हे। केरल म मुस्लिम लीग ऊपर घलो राजनीति करे के आरोप लगाइन। जिन्ना की मुस्लिम लीग अलग है और यहाँ केरल में मुस्लिम लीग है, वो अलग है। और वो यदि वहाँ के मुस्लिम लीग है पाकिस्तान वाले, तो आज तक के तो उसके रजिस्ट्रेशन समाप्त हो जाता। लेकिन दिग्भ्रमित करने के लिए लगातार इस प्रकार की बातें वो कर रहे हैं। देखिए, एक चीज़ है, पहले जब राहुल गांधी जी जब अध्यक्ष थे, तब कहते परिवारवाद चला रहे हैं, उन्होंने अध्यक्ष पद त्याग दिया। उसके बाद भी राहुल गांधी की लोकप्रियता में कमी नहीं आई और भारत जोड़ो यात्रा में निकले तो उन्होंने उनकी सदस्यता ले ली। मतलब अभी तक के हिंदुस्तान में डिफेमेशन केस में इतनी बड़ी सज़ा किसी को नहीं मिली है जितना राहुल गांधी जी को दिया गया। आज तो एक सामान्य नागरिक हैं, कांग्रेस के नेता हैं, फिर भारतीय जनता पार्टी की इतनी तकलीफ क्यों हो रही है? मतलब वो खुद ही मानते हैं कि राहुल गांधी जी ही देश के सबसे बड़े नेता हैं और इस कारण से पूरे केंद्रीय मंत्री, भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय प्रवक्ता, अब तो मोहन भागवत जी भी कूद पड़े हैं। तो मोहन भागवत जी कहते हैं कि विदेश में जाकर जो देश के, क्या शब्द प्रयोग किया, देश के अपमान करते हैं, तो वो देश विरोधी हैं। तो सबसे पहले मोहन भागवत जी, जब प्रधानमंत्री जी विदेश में जाकर ये कहते हैं कि भारत में पैदा होना दुर्भाग्य की बात है, ये उन्होंने कहा था, ऑन रिकॉर्ड कहा था, विदेश में जाकर कहा था। तब मोहन भागवत जी क्या कुंभकर्णी नींद में सोए हुए थे? तब उनको नहीं बताना था कि ये भारत का अपमान है, देश का अपमान है? और उस समय यदि बोले होते तब बात समझ आती। मोहन भागवत जी, आप सांस्कृतिक संगठन के अध्यक्ष हैं, आपसे उम्मीद की जाती है आप निष्पक्ष रहें, आप निष्पक्ष दिखने की भी प्रयास नहीं कर रहे हैं। रायगढ़ म होवइया रामायण महोत्सव म आज झारखंड के प्रस्तुति होइस। एती हनुमान चालीसा के पाठ म संस्कृति मंत्री अमरजीत भगत शामिल होइन। विमल जसु जो दायक फल चाप। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु क्लेश विकार। जगदलपुर के कांग्रेस सम्मेलन म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अवइया चुनाव बर रणनीति बनाए के बात कहिन। एती प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा घलो मौजूद रहिन। जगदलपुर कृष्णा पार्क म आयोजित सौभाग्य सम्मेलन बस्तर म प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल, कुमारी सैलजा, कवासी लखमा, ताम्रध्वज साहू संग कतकोन कांग्रेसी नेता अउ कार्यकर्ता मन मौजूद रहिन। कार्यकर्ता मन सरकार के योजना ल जन-जन तक पहुंचाए के अउ अवइया चुनाव म पार्टी के प्रचार प्रसार किए जाए, ओखर जानकारी दिए गिस। जम्मो कार्यकर्ता मन ल जोश से भरे के कोशिश किए गिस। 15 साल बीजेपी डाहर आदिवासी के शोषण, नक्सलवाद, भ्रष्टाचार अइसन मुद्दा ल जन-जन तक पहुंचाए के बात करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बिलासपुर रेलवे स्टेशन म ऑटोमेटिक टिकट मशीन लगाए गिस। अब यात्री मन ल लाइन में खड़े होए के जरूरत नइ पड़े। अब राज्य के यात्री मन बर बड़े सुविधा। रेलवे स्टेशन म ऑटोमेटिक टिकट मशीन के प्रावधान ले ए मशीन ले जम्मो लइका, सियान, महिला मन ल घंटों टिकट के कतार म खड़ा होना नइ होही अउ डिजिटल मोड म घलोक पेमेंट कर सकही यात्री मन। रेलवे डहार लगाए जाए वाले एटीवीएम मशीन के यूपीआई के संगे संग टिकट खरीद सकही। ए कार्ड मेट्रो कार्ड के जइसन रिचार्ज होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश भर म पटवारी मन के अनिश्चितकालीन हड़ताल आज घलो जारी रहिस हे। ओकर मन के मांग हावे वेतन विसंगति ला दूर करे। पटवारी संघ 15 मई ले लगातार हड़ताल म हे, जेमा सब्बो जिला मुख्यालय म धरना प्रदर्शन जारी हे। नवीन जिला मोहल्ला मनपुर अम्बागढ़ चौकी म जिला मुख्यालय मोहल्ला म घलो पटवारी धरना म बैठे हुए हे। पटवारी संघ के प्रदेशव्यापी हड़ताल ले राजस्व के कामकाज पूरा तरह ले ठप हो गे हे, जेखर ले ग्रामीण, किसान अउ छात्र ल काफी परेशानी म हे। बता दिन कि अपन आठ सूत्री मांग ल लेके पटवारी संघ अनिश्चितकालीन हड़ताल म बैठे हुए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर पश्चिम के विधायक विकास उपाध्याय गुढ़ियारी के मुक्तिधाम के निरीक्षण करिन। साफ सफाई अउ मरम्मत के काम ला जल्दी कराए के भरोसा घलो देवइन। संसदीय सचिव अउ विधायक विकास उपाध्याय ह डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम वार्ड अंतर्गत गुढ़ियारी स्थित झगरिया ढबरा अउ अशोक नगर मुक्तिधाम के सौंदर्यीकरण काम लेके निरीक्षण करिन, जिहां नगर निगम अउ स्मार्ट सिटी के अधिकारी के संग चर्चा करिन। आम जनमानस ले जनसंपर्क करिन अउ स्वास्थ्य सुविधा के काम के पूछ परख जायजा लीन। ए बेरा म वार्ड पार्षद मंजू, वरेंद्र साहू, मोहन सेन, नरेश गढ़पाल संग बिक्कट आम जनता मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग के एसपी सलभ सिन्हा आज भिलाई थाना के करिन निरीक्षण। दुर्घटना रोके बर ठोस उपाय करे के अधिकारी मन संग करिन चर्चा। भिलाई जिला म पुलिस अधीक्षक शलभ कुमार सिन्हा ह भिलाई नगर थाना के करनही निरीक्षण करिन। ए बेरा म पुलिस अधीक्षक आईपीएस प्रभात कुमार, आईपीएस निखिल रखेजा, थाना प्रभारी राजेश कुमार साहू मौजूद रहिन। जिला के पुलिस कप्तान के तबादला आदेश के पाछू शलभ कुमार सिन्हा ह दुर्ग एसपी के जांच लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर म कृषि विश्वविद्यालय के आगू म एक ठन ट्रक के चक्कर ले एक्टिवा सवार बुजुर्ग के होइन मौत, ट्रक चालक होगे फरार। राजधानी रायपुर के होटल कोर्टयार्ड मैरियट के आगू तेज रफ्तार ट्रक ले एक एक्टिवा वाहन सवार सियान ला रौंद दिस। सियान के मौका म ही मौत होगे। सियान के पहचान राजकुमार सेवतानी, निवासी ग्राम पिरदा टिल्लू नगर के रूप म हुए हे अउ ट्रक चालक ह ट्रक ला छोड़ के फरार हे। ए मामला तेलीबांधा थाना इलाका म दर्ज करे गे हे अउ थाना पुलिस चालक के तलाश म हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बिलासपुर म एक युवक के अंधा कत्ल के मामला म ओकर पत्नी समेत पांच आरोपी गिरफ्तार। बिलासपुर पुलिस ह कलमिटार रेलवे स्टेशन म होए हत्या के मामला में एक परिवार के पांच सदस्य मन ला गिरफ्तार करे हे। ए मामला में पुलिस अधीक्षक राहुल देव शर्मा ह बताइन कि पाछू 27 मई के एक युवक के लाश मिले रहिस हे। ए मामला में पूछताछ करे के बाद पता चलिस कि युवक ह अपन पत्नी ऊपर चरित्र के मामला में शक करत रहिस हे, जेखर ले तंग आके ओकर पत्नी ह अपन पिता अउ भाई मन संग मिलके युवक के हत्या करे के योजना बनाइस अउ ओकर लाश ला ठिकाने लगा दिस। 27 मई की सुबह एक लाश कोटा के कलमीटार रेलवे फाटक के पास मिली थी और प्रथम दृष्टया सर में चोट लगी थी, तो इसका हत्या का मामला की तरह ही इसकी जो विवेचना की जा रही थी, पर युवक की पहचान मुश्किल हो रही थी क्योंकि उसके पास कोई आईडी कार्ड या मोबाइल नंबर इत्यादि, मोबाइल नहीं मिला था। जेब में केवल एक मोबाइल नंबर मिला था, इसके आधार पे जब आगे बढ़ा गया तो ये मोबाइल नंबर जो है मंगला के एक रेस्टोरेंट का आया। वहाँ पे उस रेस्टोरेंट के मालिक से पूछने पर बताया कि ये व्यक्ति वहाँ काम करने आया हुआ था, इससे ज़्यादा वो कुछ नहीं बता पा रहा था। फिर इसका जब अन्य सीसीटीवी आसपास के देखे गए तो बड़ी मुश्किल से ये एक व्यक्ति के साथ दूसरे व्यक्ति से मोबाइल में बात करते दिखा। उस व्यक्ति को, वहाँ काम करता था, उसको फ़ोन करके बुलाया, मतलब फ़ोन में बात करते करते इससे मिला था। जब उससे मिला गया, बुलवाया गया तो बताया कि ये एक इसकी धर्मपत्नी है, वहीं होटल में काम करती है, उसको बोल रहा था कि इसको काम से निकाल दो, बेकार है करके। तो जब इसकी पत्नी से पूछताछ की है तो इसकी पत्नी ने स्वीकारा कि हाँ, सीसीटीवी वाला आदमी जो है मेरा पति है और पिछले 3 साल से हम लोग अलग रह रहे हैं, हम लोग का कोर्ट केस भी चल रहा है करके। और घटना दिनांक को थोड़ा सा और हिकमत अमली से पूछताछ किए थे, बताया कि घटना दिनांक को भी ये मेरे से झगड़ा करता था और पैसा छीन के ले जा रहा था। तो इसी संदर्भ में मैं अपने पिताजी को बुला ली थी। पिताजी भी अपने तीन अन्य साथियों को साथ लेके आ गया था और वहीं पर ही इसके जो रूम है, जहाँ रहती है, वहाँ पे इसको झापड़ से मारा और फिर इसको बैठाल के मोक्ष तखतपुर में एक गांव है, तखतपुर थाना क्षेत्र में, वहाँ ले गया और वहाँ भी इसको पीटा। फिर कोटा छोड़ने ला रहे थे तो ये बीच में चिल्लाने लग गया। ये लोग डर गए कि ये हमको फंसा देगा करके। फिर इसको कोटा कलमीटार की तरफ लेके गए। कलमीटार रेलवे फाटक के पास फिर ये उतर के मोटरसाइकिल से भागने लगा, तो इसको पकड़े और सर में पत्थर से वार किए, जिससे वहीं अचेत हो गया। फिर इस हत्या को आत्महत्या का रूप देने के लिए उन्होंने रेलवे के पटरी पर रख दिया, ताकि ट्रेन से सर इसका कुचल जाए और पता न चले कि मृत्यु का कारण क्या था, उसकी पहचान भी छुप जाए। हम लोगों ने इसको करीब, जब लाश मिली थी इसकी, तभी पहचान कर डाल दिया था, पर चूंकि घर वाले ही इसमें शामिल थे, तो पहचान करना बड़ी मुश्किल हो रहा था। उस मोबाइल नंबर और सीसीटीवी की मदद से एसीसीयू और कोटा थाने की टीम ने बड़ी मेहनत से ऐसा जो हत्या की मिस्ट्री को सुलझाया। मुखबिर मन ले सूचना के आधार पर आखिरकार कत्ल के आरोपी मन के पता चल गे हे अउ पुलिस ह जम्मो आरोपी मन ला गिरफ्तार करके ओमन ले पूछताछ करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सरगुजा संभाग के सीतापुर म तरिया के ठेका के आड़ म सरई पेड़ के कटई के जोर से चलत हे कारोबार। एकर जांच करे के आदेश अधिकारी मन ह दे हवे ठेकेदार के खिलाफ। सरगुजा जिला के सीतापुर थाना क्षेत्र के अंतर्गत ललितपुर ग्राम पंचायत म तालाब के ठेका मिले रिहिस हे, लेकिन ठेकेदार ह तालाब के ठेका के नाम म काम ल लेके सरई के जंगल ल काटे के अंजाम दे हे। यहाँ पे ललितपुर पंचायत के बिना अनुमति, बिना बताए, बिना जानकारी के, बिना वन विभाग द्वारा मनमानी घुस के जंगल में हम लोग जो रखे थे, और अपने हिसाब से वो मनमाना, मतलब, कम से करीबन 1,500-2 हज़ार पेड़ को कटवा दिए हैं। ये मामला में वन विभाग डहार ले शिकायत करे के बाद एसडीएम सीतापुर ह आरोपी ठेकेदार के खिलाफ मामला दर्ज करके जांच के आदेश दे हे। ग्राम ललितपुर से शिकायत आई है कि किसी ने उसमें अवैध रूप से पेड़ों की कटाई की है, ऐसा आवेदन आया हुआ है। तो उसमें प्रकरण दर्ज करके नोटिस जारी किया जा रहा है और जवाब लेने के बाद कार्रवाई की जाएगी। और मौके पर नायब तहसीलदार भी जा रहे हैं जांच करने के लिए, वहाँ बयान लेंगे, पंचनामा लेंगे और कार्रवाई करेंगे। बताया गया है कि ठेकेदार ल केवल तालाब के काम सौंपे गे रहिस हे, फेर वो ह तालाब के नाम में जगह खाली करे बर कतकोन सरई के पेड़ ल घलो काट के अवैध रूप से बेचे के काम करे हे। ये मामला में वन विभाग डहार ले जांच करे जात हे। हमारे ललितपुर पंचायत का जो जामपानी चेपटा सरई के पास है, जहाँ वन विभाग वाले तालाब निर्माण का कार्य कराने का यहाँ पास काम चल रहा था, तो चैन वाला जेसीबी भी लगा था और उसके बाद कल चालू हुआ है काम और मशीन को चढ़ा के वहाँ पास जितना पेड़ पौधा था, पेड़ सरई का था और बहुत जो जंगल में रहते हैं सभी प्रकार के पेड़ थे, उसको पूरा कम से कम अगर गाड़ी के हिसाब से आंकड़ा लगाया जाए तो 1.5-2 ट्रक टाइप से अगर कट गया है लकड़ी पूरा। आज गांव वाले पूरा आए, उसके बाद से मतलब काम को रोकने का पूरा यहाँ पास सब गांव वाले इकट्ठा होके मतलब सब सम्मिलित होके मतलब यहाँ से वो किए हैं। तो जंगल विभाग ही तो करवा रहे होंगे इसको भाई, जंगल में तो। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बिलासपुर में एक लड़की ले शादी के झांसा देके ओकर संग दुराचार करैया आरोपी ला पुलिस ह करिन हे गिरफ्तार। बिलासपुर पुलिस ह एक आरोपी ला शादी के झांसा देके एक युवती के साथ में 5 साल से शोषण करे के मामला में गिरफ्तार करे हे। ए मामला म नगर निरीक्षक रूपक शर्मा और अतिरिक्त पुलिस अधीक्षक विश्व दीपक त्रिपाठी के मार्गदर्शन में अभियान चलाए गिस और आरोपी, जौन कि बहुत लंबे समय ले फरार रिहिस हे, ओकर बारे में मुखबिर मन ले सूचना हासिल करके ओला गिरफ्तार करे गिस हे। पाछू महीना ही ये पता चल गे रिहिस हे कि आरोपी ह सिरगिट्टी बिलासपुर म छुप के रहत हे। उहें पुलिस थाना के अधिकारी मन जाल बिछा के आरोपी ला गिरफ्तार करिन। ये मामला में नगर निरीक्षक रूपक शर्मा के नेतृत्व में सहायक निरीक्षक साहूकार खांडेकर और आरक्षक सुरेश ध्रुव के भूमिका भी बहुत बड़े रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ी फिल्म खाटी मितान कृष्णा अनुज आज रायपुर समेत प्रदेश भर के टाकीज मन म होइन रिलीज। दिलेश साहू अउ काजल सोमबेर अभिनीता छत्तीसगढ़ी फिल्म खाटी मितान कृष्ण अर्जुन के सिनेमाघरों म रिलीज हो चुके हे। फिल्म अनिरुद्ध ताम्रकार अउ दिया वर्मा घलोक प्रमुख भूमिका म नजर आही। राइटर अउ डायरेक्टर अनुपम भगवान ह बताइन कि हमन अपन दर्शक बर दोस्त के अइसन कहानी लाए हन, जेन कॉमेडी ले भरमार हे। अउ प्रोड्यूसर विवेक कंदेल ह बताइन कि हमर प्रोडक्शन हाउस के बैनर श्री कंदेल फिल्म के पहली कॉमेडी के बीच दोस्ती के महत्व बताए जाथे। कल हमर फिल्म अवैया हे 2 जून को, हमर फिल्म के नाम हे खाटी मितान कृष्णा अनुज। अउ ये फिल्म बहुत ही अच्छा फिल्म हे, पूरा कॉमेडी से भरपूर फिल्म हे। मोला लगथे कि इतना कॉमेडी फिल्म शायद ही छत्तीसगढ़ में अभी आए होही, जितना कॉमेडी एमे हे। काबर कि एक हीरो हीरोइन के साथ भी आप मन ला कॉमेडी चीज ये फिल्म में देखे बर मिलही। अउ ये फिल्म ऐसे नहीं है कि सिर्फ कॉमेडी है, एमे action, drama, romance, all over पूरा पैकेज है ये फिल्म में। तो आप सबसे अनुरोध है कि आप मन मोर फिल्म ला देखे बर आओ, जेकर नाम है खाटी मितान कृष्णा अनुज। अउ ये 2 तारीख से छत्तीसगढ़ के लगभग बहुत सारा सिनेमा घर में रिलीज होवत हे। फिल्म म संगीत अउ बीजीएम मनोहर यादव के हे। आवाज दे हे मोनिका वर्मा अउ तनुज कुमार। कैमरा राज ठाकुर। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर पश्चिम के विधायक विकास उपाध्याय ह भरे नौटप्पा म अपन वार्ड मन के दौरा करिन अउ लोगन मन के हालचाल घलो जानिन। संसदीय सचिव अउ विधायक विकास उपाध्याय ह नौटप्पा म आम लोगन मन ले मिलके ओखर निवास म जाके हालचाल अउ वार्ड के कार्यों के समीक्षा करिन। संगे म डोर टू डोर जनसंपर्क घलो करिन। लोगन मन ले ओखर क्षेत्र म होवत विकास काम के बारे म पूछिन अउ समस्या के समाधान घलोक निकालिन। ए डोर टू डोर जनसंपर्क ले आम जनता के आधार कार्ड, पानी, बिजली, ओखर मन के स्वास्थ्य अउ मूलभूत सुविधा जइसन बारे म चर्चा करिन। ए बेरा म विधायक विकास उपाध्याय संग पार्षद डॉक्टर अन्नूराम साहू, दीनदयाल शर्मा, सुंदरलाल जोगी, कौशल्या, रुक्मणी, माधुरी संग बिक्कट आमजन मन मौजूद रिहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोरबा जिला के करतला ब्लॉक के सेंद्रीपाली गांव म आज 3.5 फीट के कोबरा जहरीला सांप मिले रिहिसे, जेन ला रेस्क्यू टीम मन ह रेस्क्यू करके सुरक्षित ओला जंगल म छोड़े गिस। कोरबा जिला म आए दिन नवा-नवा प्रजाति के जीव-जंतु मिलथे। उहें, कोरबा म सांपों के नवा प्रजाति घलोक पाए जाथे। अउ ए गलत नइ होही कि कोरबा जिला ल नागलोक के नाम ले पुकारे जाए, जिहां करतला तहसील अंतर्गत ग्राम सेदीपाली स्थित म 3.5 फीट लंबा जहरीला सांप ल अविनाश यादव आरसीआरएस संस्था के अध्यक्ष डहार सुरक्षित रेस्क्यू करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुंगेली म स्वास्थ्य कार्यकर्ता मन कोरोना काल म करे गे सेवा के भुगतान के मांग करिन हे। मुंगेली जिला म स्वास्थ्य कर्मचारी के नियम विरुद्ध काम करे अउ प्रताड़ित करे के आरोप लगात हुए विभाग के अधिकारी के खिलाफ मोर्चा खोल दिए गे हे। कलेक्टर शिकायत लेके पहुंचिन। कर्मचारी मन के कहना हे कि कतकोन समस्या ल लेके मई 2022 म मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी ले मिले ला व्यर्थ बताइन, जेमा एक महीना के अंदर समाधान के आश्वासन दिए गे रिहिस। आज हम लोग जो आए थे सीएमएचओ से मिलने के लिए, उसमें मुख्यतः मांग थी जो सामुदायिक स्वास्थ्य अधिकारियों को कोविड कार्यकाल में मार्च 2022 तक का फुल इंसेंटिव दिया जाना था कोविड कार्यों के आधार पर, लेकिन इसके लिए समय समय पर राज्य स्तर से तो आदेश जारी हुआ, लेकिन उसको मुंगेली ज़िले में आज तक उसको फॉलो नहीं किया गया है। बीच बीच में संघ के द्वारा भी मांग दिया गया कि भाई हम कोविड में कार्य किए हैं, विथ आदेश के साथ में मांग किया गया, लेकिन आज तक इनके द्वारा उक्त आदेश का पालन न करके अभी तक भुगतान नहीं किया गया है। उसके संबंध में मतलब अभी अभी रिसेंट में हम लोग मिशन संचालक महोदय सर मिलने गए थे। उसके बाद हम लोग जो वहाँ पर जो पदस्थ हैं और भी अधिकारियों से बात किए, तो उनके द्वारा एक बार फिर से पुनः से सीएमएचओ मुंगेली को पत्र लिखा गया कि इनको जल्द से जल्द भुगतान किया जाए, लेकिन अभी तक इनके द्वारा उसके संबंध में एक भी बात मतलब हम लोग को नहीं बताया जा रहा है, नहीं किया जा रहा है। आज भी उनसे मिलने आए तो अभी भी हम लोग जब वहाँ गए कार्यालय में तो कोई वहाँ उपस्थित नहीं थे। इस कारण से आज हम लोग यहाँ पास आके एडिशनल कलेक्टर साहब को ज्ञापन दिए। फेर कर्मचारी मन के कहना हे कि जिला कार्यालय, बीएमओ अउ एनएचएम म कोनो नियंत्रण नइ हुए हे। दिन ब दिन परेशानी बढ़त जात हे। यही वजह ले परेशान कर्मचारी मन कलेक्टर म शिकायत कर कार्रवाई के मांग करे हे। हम लोग आज सीएमओ से मिलने आए थे, मुख्य चिकित्सा स्वास्थ्य अधिकारी मुंगेली से। ये अभी जो आयुष्मान योजना के तहत जो घर घर कार्ड बनाने की बात हो रही है, तो हमारे विभाग में सामुदायिक स्वास्थ्य अधिकारी के पदस्थ हैं, जिनको हेल्थ एंड वेलनेस सेंटर में रह करके सवेरे शाम तक के मरीजों का इलाज करना है और अपने मुख्यालय को नहीं छोड़ना है। अभी सीएमएचओ के द्वारा और दिक्कत ये हो रही है कि उनको 12 बिंदुओं पे जो स्वास्थ्य योजनाएं हैं, उस पे भी काम करना है, जिसकी रिपोर्टिंग रोज़ करनी है। यदि वो आयुष्मान का कार्ड बनाते हैं, दिन भर घर से बाहर रहते हैं, तो वो उनका 12 आयुष्मान का करवाए, कोई दिक्कत नहीं है, क्योंकि उससे जो राष्ट्रीय प्रोग्राम बाधित होगा, तो उससे जो इंसेंटिव राशि है, वो उन कर्मचारी साथियों को 100 परसेंट भुगतान करें, क्योंकि आज इनका जो वेतनमान 25 से 30 हज़ार होना चाहिए, आज शासन इनको 16 हज़ार ही दे रही मात्र। तो एक अल्प वेतनभोगी के रूप में काम कर रहे हैं, तो अल्प वेतनभोगी रूप में होने के कारण इनको प्रताड़ना भी मिल रही है, ये न्यायोचित नहीं है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.